मैं हरों दाऊ, एक हफ्ता होगे मैं गांव ले बाहर निकले रहेंव। हमर यहाँ बाई मोर बड़ दम से इंतजार करत होही। कैसे दाऊ जी, हफ्ता भर होगे निकल के कहूँ डाल, फोन तक लगा के नहीं देखत भई ऐसे करके। पर कैसे करबे संगवारी हो, सियानी गंवारी के लाइन में लगे रहबे, आदमी ला आए लगथे, जाए लगथे, है ना? चलो जाके देखथों का हाल चाल घर तरफ। अब एक ठन बात है, हमर यहाँ बाई घर में जाते भारी इतना मान सम्मान करथे, भगवान कसम नी ठगत हों मैं यार। दूसरा घर के बाई मन कहूँ खिसियात घला होही घर में जाबे ते। काबर माई लोगन मन के एक ठन बड़ा स्वभाव होथे, घर में कहूँ डाल बिना बताए कहूँ गेस ना, बड़ गारी दे के प्रयास करथे, लेकिन हमर यहाँ बाई इतना मान सम्मान, इतना मान सम्मान, झन पूछो मैं बतात हों। अउ जेन जेन ये परस तरी वाले दीदी बहिनी मन ला अपन आदमी के मान सम्मान कैसे करे जाथे, यदि तुमला जानकारी नहीं होही तो हमर यहाँ बाई के देख के सीखे के प्रयास करू। वास्तविक में अपन आदमी के मान सम्मान कैसे करे जाथे। चलो घर डहर जाके देखों मैं का हाल चाल है। अरे कहाँ वो ये ज्योति के माँ, ए ज्योति के माँ। आई, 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 आई। यहाँ का अभी घर में आए के बेरा हे वो। अब अभी आके चिल्लाता ज्योति के माँ, ज्योति के माँ। चिल्लाता, हाँ? कोनो कमी है दाई हो मान सम्मान में? ऐसे हमर घर मान सम्मान करथे, बताओ। कस रे बाई तोला पूछ। आई, का होगे का तुमला? अरे तोला हो का गे, जब मैं घर में आते भार मिर्चा फटाका कस फर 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 फूटे जात हे। हाँ। तोला होय नहीं है वो, होगे है तोला। होगे तब तो चिल्लाथस, का बात है बता भला ते। तो तोला पूछथों मैं, हाँ। का होगे? दुनिया में ही तीन चार सियान होबे यार। हाँ। ये गांव में कोनो सियान, हाँ। देख भाई, जेन करथे सियानी ते ह जानी, सियानी वास्तविक में होथे का? ते घर में बैठे ते पथरा ल जानबे ते ह। सरी बात ला जानथस सियान, का बात है जानबो? हाँ। भगवान उठा राखी दे हवे, बैठे बैठे सरी बात ला। ऐसे हो का के तोला ते में चिल्लाथस ते ह? का तो तोला पूछथों मैं, हाँ। हाँ। देखा तो मिर्चा भजिया। तोला कोन आगी लगा दे हो कथों गा, मैं परसवादी वाले हो। हमला कोन आगी लगाइस सियान? हाँ। भगवान उठा राखी दे हे। सरी बात ला घरे बैठे बैठे। बात में सुन हो भाई, ए दे अर्जुंदा चौक में इंचक सियान मन दू चार झन बैठे रहिन, मोला देखिन कथे दाऊ भैया, अरे आने का चाय पी ले कथे। मैं कथों संगवारी हो, मोर घर जाना जरूरी, काबर एक हफ्ता होगे मैं गांव निकले हों। अब संगवारी मन के जिद के कारण जैसने होटल में प्रवेश करत रहेंव, नदरी लइका मन दू चार झन मोला देख परिन, ओमन कथे दाऊ दादा, एको दिन कहीं नहीं खवास गा। कहीं कुछ खवा दे हमला कथे, मैं कथों बेटी हो, गरम गरम एदे भजिया निकालत होटल वाले ह, भजिया ल खा ले के हो, लइका मन भजिया खवा देते तो ज्यादा होगे रे। वो लइका मन तो मिर्चा भजिया खवा ल की तो रहो, हाँ? खवा, यहाँ तोर घर में आए 25 साल होगे सियान। हाँ। यहाँ तक से मिर्चा भजिया, मिर्चा भजिया। कैसे ते नानचुन लइका सो तोर मन में खजानी धर धर के आत रहोगे? रात दिन दूर जाता, थे नहीं जाता। हाँ। जा तो घर में से खावे एक झन बाई ऐसे के 10 बजे तब सोच के। अरे हमर घर का चीज के कमी है? कट्टा कट्टा आटा पड़े है, टीपर टीपर तेल पड़े है, कतिक खाए बाटे बना लेते, खा लेते भाई ते। यार, हाँ। घर में कतको भारे बोझ रहा यार, हाँ, हाँ। लेकिन बाहर के खाए के मन हा लगे। एला कथे नारी, यहाँ हफ्ता भर होगे मैं घर में आवत हों, ना एक लोटा पानी के, ना पाँव के, ना पैलगी के। ऐसने होथे नारी के धर्म। अरे नारी के धर्म ला सीखो, नारी के होथे का धर्म तेला, हैं? नारी के कर्तव्य होथे का? ये दई ज्योति के बाबू, हाँ। तुम्हार वहाँ नतनीन टीमल मिर्चा भजिया खवा होथे। ते ह तोला ज्यादा होथे। हाय हाय, मैं तो दूसरा के कहना में आकर के सियान आते भर में तुम्हार झगड़ा करे में भुला गे रहेंव ज्योति के बाबू। हाँ। मोर से बहुत बड़ा भूल हो गया। दूसरा के भड़कौनी में जाबे, भड़कम जाके झपा गिरबे का दिन बता देथों। तोरे जैसे नारी मन हमर संस्कृति विरोधी सभ्यता ला, परंपरा, रीति रिवाज ला भुलाए जात हे दिनों दिन। ज्योति के बाबू, हाँ। ये दे सियान पानी गोड़ तो ले पाप रखो ज्योति के बाबू। हाँ, और परत हनी पता नहीं तोर का विचार ले खुश रह भाई। अरे नारी, कम से कम नारी के धर्म ल सीखो, समझो। अरे नारी बर पति परमेश्वर है, नारी बर पति ही ईश्वर है, भगवान है कथे। हाँ, ज्योति के बाबू, हाँ। ये बात तो मैं बिल्कुल भुला गे रहेंव ज्योति के बाबू। हाँ, हाँ। नारी बर पति भगवान है कथे ज्योति के बाबू। कहाँ चले आवत हे अपन के पति मीठा बर जबान, एक लोटा पानी सबसे पहली सवा सही है कथे ज्योति के बाबू। धर्म होथे। अरे अपन आदमी क्यों ना हो, ये गांव के कोई आदमी आगे, हाँ, अरे एक लोटा पानी दे दे, हाँ। तोर से उसर के ते एक कप चाय बना, हाँ। वहू नहीं उसरत हे। अरे मीठा जबान दे दे, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति आय। हाँ, ज्योति के अरे ये सीखो समझो, कब सीखू तुमन बता बोला। ज्योति के बाबू, हाँ। मोर से बहुत बड़े भूल हो गए सियान, पर आज के बाद ऐसे गलती दोबारा मैं कभू नहीं करों ज्योति के बाबू। अच्छा ये बता, हाँ। घर में आहो तो ले तोरे साथ गोठियात हे। हाँ, सिया। वो चरवाहा लइका घर में हावे कि नहीं, ओकर आरो नहीं मिले वो। ये तई नौकर बाबू ला तुम्हार के ज्योति के बाबू। हाँ। नौकर बाबू खाना खाइस हावे। अच्छा। अब अपन घर देखे बर जात हूँ भाभी अइसे कहिके, ये अभी निकलिस हावे वो। अरे वो लइका बने बने बुता म ध्यान देथे कि नहीं देखत हो मैं भाई? ज्योति के बाबू, हाँ। नौकर बाबू चिंता फिकर मत करो या। हाँ। नौकर बाबू ला काम बुता तियारी बन लगे, सारी काम बुता देख सुन के। ऐसे? हाँ। एक काम कर तो, दाऊ जी घर में आगे करके वो लइका तुरंत बला के ला। ऐसे? तुरंत बला के ला। चाय पिया बेटा, मैं भी बुला के ना लेथों ज्योति के बाबू। हाँ। अरे दादा रे, जब भी ये गली में निकलथों, एक कदम रेंगन नी पांव, पड़ाक ले गिर जाथों। दो कदम रेंगन नी पांव, पड़ाक ले गिर जाथों। ले तुही मन बताव दाई ददा हो, रोज के मैं अइसने गिरेच बूता करहूं, त मोर स्थिति का रही? अउ तुमन ह मोला कहत हव, ये टूरा कते कोंटा वाले निकले हे, अउ पचर पचर गोठियात हे कहिके। अरे बात वइसन नो हे, मैं हरों हमर गांव के दाऊ घर के चरवाहा टूरा। अउ मोर नाम हे चुकला। अब मोर दाऊ जी हा कहाँ गिस कहिके घर मोर अगोरा देखत होही। त चलो भइया, दाऊ घर मोला निकलना चाहिए। वाह, प्रणाम गुरुदेव। खुश रहो, आबाद रहो, यहाँ रहो, चाहे इलाहाबाद रहो। कस रे बाबू, हाँ। जब भी घर में तो घर में नहीं रहा, हाँ। कहाँ जाथस, कहाँ आथस, ते नदारत रथस घर से। वाह, मैं कहाँ चो नहीं जाऊंगा। हाँ। वो ठेला में बैठ के पान खा के गुटखा थूकत रहे। पान खा के नहीं के गुटखा खा थूकत रहे बोलथे दादा। उल्टा होगे का दाऊ? हाँ। ते सुनत हस का? का होगे? ते यहाँ तो घर में रहे रहे एकदम घर खुसरू होगे हस। बात वइसे नहीं हे बाबू। हाँ। सियान आदमी चार के बीच में उठत रहे, बैठत रहे, हाँ। थकावट लगे रथे। हाँ, गा। घर में आबे त आराम करे लागथे। हाँ, हाँ, हाँ। मैं हा कहत रहेंव गा, हाँ। बिहने जुआर में घर में खुसरे रहेंव ना, हाँ, हाँ, हाँ। तो कोतवाल हा गली में मुनियादी करत रहिस। कइसे करत रहिस? कोतवाल कहत रहिस। का कहत रहिस? 0 से 5 साल के लइका मन ला। अच्छा। तथा अभी अभी जनम आहे ते लइका मन ला। हाँ, हाँ। एक एक ठकन अर्जुंदा के भट्टी में दारू पिया जाओ। ओ! अइसे लोग लइका ल मार डारबे का पिया खवा के? मैं हा तो वइसने सुन पारे तोर सुनई फरक कइसे होही? वाह, एक ठन अउ पारिस हे गा। का पारिस? जिकर जिकर घर नान नान कुकरी पीला हे, तथा नान नान छेरी पीला हे। अच्छा। ओला पोलियो पियाए बर आंगनबाड़ी डहर ढकेलत जाओ। ओ! कुकरी चियल नहीं पिलाए रे गधा। काला हे गा? लोग लइका मन पोलियो दवा पिलाथे। हवा, त मैं हा तो वइसने सुने हों गा दाऊ। का सुन सकते कथो यार मैं हा? अरे पूरा उल्टो पुल्टा हो जाथे। उल्टा करत हते हैं। दाऊ, का होगे? त एके झन दिखत घर कइसे सुन्ना सुन्ना लगथे भौजी? तोर भौजी तोला खोजे ल गे हे रे। वो मोला काबर खोजे बर जातिस अड़ही हे गा? या भौजी कहाँ चल देस वो? ये तई बाबू अतवा का दे सोला के मैं तोला घाटा खोजे बर गे रहेंव बाबू। वाह, ते मोला खोजे बर गे रहे? हाँ। मैं हा ये गली डहा तोला जावत देखेंव या। आई? त मैं तोला कहीं बूता में जात होही कहिके साइड वाले कट मार के आ गेंव। मार के आ गे वाला। हाँ। तोर भैया घर में से तोला बुलाए जान में किसना? हाँ। तब बलाए बर गे रहे बाबू। वाह, मोला बलाए बर गे रहे वो। हाँ। ले घर में आ गेंव भौजी। चल बाबू, काम बूता में लग जा यार। हाँ, हाँ। अरे ज्योति के माँ। का बात हे सियान? अरे बड़ा खुशी की बात हे। यही का खुशी के? अरे हमर यहाँ लइका होवइया हे। तोला का होगे रे? सुनत हस गा दाऊ? का होगे? भौजी ला एकर हुमन होई पंचमी मनाए ना। हाँ, हाँ, हाँ। 15 घाव ला इकर घा, इकर घा, इकर घा। खोलन खोलन कइसे पाँव परत देखे। अरे, फेर जो है। हाँ, त ओतिक जब बने बरोबर दिखत रहिस। हाँ, हाँ। अउ ते कइसे पुटाना भी लइका होवइया हे। लगे बाबू, हमार ज्योति बेटी कहाँ गे रहिस वा? वो तो रायपुर पढ़े गे हे या। हाँ, हमार ज्योति बेटी ना रायपुर ले पढ़ के घर अवइया हे। अइसन बात हरे वो। हाँ। अब मैं का कहत हों, आधे बुढ़त काल में घला लोग लइका कइसे लोग। अरे बाबू, सोच समझ के बोले कर। फोन लगा रहिस हावे। हाँ। काका ला स्कूटी ला धरा के अर्जुंदा के बस स्टॉप में भेज देबे से कहिके। अच्छा। स्कूटी ला धर ले, अब बस स्टॉप में जाने बा। अच्छा। सुनत हस? हाँ। एक रोड ला देखे हस? हाँ गा। खोदरा टिपरा रोड हे। हाँ, हाँ। स्कूटी ल धर ले, हाँ। धीर लगा जाबे, नोनी ल धीर लगा बिठार के बने चुक ले लाबे। हाँ, बिल्कुल दाऊ जी। ठीक हे? हाँ। अब तोर वहाँ डल चौक ढान चुके जाके न हो तोर बता दे रथों मैं। वाह, दारू पियल कथस का? अइसे कहत हों। मैं हाँ दारू पियई ला बंद कर दे हँव दाऊ। बंद कर दे हस? आजकल में सीसी मन परे रथे ना, हाँ, हाँ, हाँ। उही ला सूंघ सूंघ के नशा चढ़। हाँ, वइसे निकलना हे। हाँ, हाँ। सोझ बाय जाना हे, सोझ बाय लाना हे तो। हाँ, ले ठीक हे दाऊ, मैं निकलत हँव। है ना? हाँ। चल जल्दी निकल। हाँ, हाँ। अरे, चल मैं तो पहुंच गेंव स्टेशन। हमर घर बाबूजी फोन करके बोले रहिसे कि नौकर कका ला लाय बर भेजत हँव करके, लेकिन नौकर कका ल मैं देखे नहीं हँव, ना पहचाने नहीं हँव। एक काम करथँव, सामने चल के ना, पहला पूछ लेहूँ। अरे चलो यार, मोला दाऊ जी हर कहे हे, अरे अर्जुंदा के बस स्टॉप में जाबे रे कहिके। अब एकर देखत हों त दिखबे नहीं करत हे। एक काम करथों मैं, हाँ, दूसर चौक में जाके मोला देखना चाहिए। मैं काकर बुड़गी भैंसी में झपा गेंव रे? तोला कोई अमरा पारेंव रे भैंसी, तोर पूछी ला भुंजवा बना के खाहूँ। सियान सामरथ आदमी नी देखे भाई, धक्का मारत रेंगत हे जी। ए, देखन दे कोन हरे मोर सियान, कोन ला टोर डरिस गा? हे, हे, दाई, हे, दाई। या, ये टूरी ला मैं वहाँ बुड़गी भैंसी हे कथों। अरे बुड़गी भैंसी नो हे, ये तो हमर परस तरई के एक नंबर छकानाना आइटम हे। ए, क्या समझती रहती था? कस गा, तोर आँखी कान दिखथे, नहीं दिखे, मार जा पाए पूरा खाबस। ए, क्या समझती रहती थी? या का ता, ता, ठीक करत हवस ना? ये बने गोठिया ला थे, गोठिया ना। वाह, हम अंग्रेजी में बात करती रहती था। ते अंग्रेजी में बात करथों कथस गा? तब? त कस गा ते का पढ़े हवस? वाह, मैं तो पांचवी में पांच घांव फेल हूँ। तेकरे से ते गा, स्त्रीलिंग पुल्लिंग ला नहीं जानस ते? ये क्या होता है स्त्रीलिंग और पुल्लिंग? अरे, ते स्त्रीलिंग पुल्लिंग ला नहीं जानस गा? नहीं जानों वो। त ते कामे गोठियाथस त गा? न तो मैं स्त्रीलिंग में गोठियाऊँ, हाँ। न तो मैं पुल्लिंग में गोठियाऊँ। आई त कामे गोठियाथस? मैं तो डायरेक्ट शिवलिंग में गोठियाऊँ। आय, तोर आँखी ल संभाल के रख, जब के आओ तब के देखत हवों, लिबिर लिबिर करत हवस, अउ कोई दोबारा लिबिर लिबिर करबे ना, तोर आँखी ला कोचर दूँ। ए टूरी। आई का गा? मोर आँखी के बारे में कुछ नहीं बोलना। आई कइसने लिबिर लिबिर करबे गा? अरे मोर आँखी के आदत खराब हे वो। आई कइसे गा? तोरे असन जवान जवान टूरी मन ला देखथे ना, हाँ। तहन मोर आँखी हा लपालप, लपालप, लपालप अइसे करथे वो। आई। अउ कभू काल कोई डोकरी ढाकरी देख पारथे ना, हाँ। साले मोर आँखी चुपे मिटका देथे। ए टूरी। आई का गा? आज तब के पटर पटर गोठियात हस, अउ ते काकर घर के लड़की हस ओ? आई मोला के गा? हाँ? मैं तो दाऊ के बेटी ज्योति हरों गा। दाऊ के बेटी ज्योति हरस? आई ता गा। त महूँ तो तुँहर चरवाहा तोर काका हरों वो। आई सुखलाल काका हरस गा। ता? आई पाँव परत हों काका। खुश रह बेटी। आई यहाँ का तोर आशीर्वाद देवई हे गा? हाँ। दुनिया भर के मन पाँव परबे त कथे, खुशी रह बेटा, खुशी रह बेटी कहिके, अउ तोर का या खुशी रह बेटी। ओकर मन के हा उधारी बाढ़ी हे। अउ तोर हा? मोर हा नगद नारायण हे। आई कइसे गा? ए बले फुलकबे, हाँ। अउ खब ले दमांद पाबे। सुनत हस बेटी? हाँ काका। मैं हा तोला कोनो जगह देखों ना, हाँ। तहन ते मोला देखस नहीं, तहन कहाँ काका, काका, काका अइसे कहस ओ, भागत भागत मोर तीर में आस ओ। हाँ गा। अब मार तो नाक ह बोहात रहय ना, तेला पटका में अइसे पोछों। नान नान के बात बते अभी डरे हवा। का वो? अउ सुनत हस बेटी? हाँ काका। तोर दादा हा का खातू डारिस, वो बाँस बरोबर डंग डंग ले बाढ़ गेस। अरे, का खातू डारिस काका? भात अउ बासी ल खा के बाढ़े हवन गा। भात बासी ल खा के बाढ़े? का काका? अरे, वइसने हमर गाँव 3 महीना के टूरी लइका हे वो। हाँ। वो रोगही आज ले बाढ़े के नाम नी लेत। कइसे गा? एक दिन हमर घर टीवी में साथ निभाना साथिया देखत रहे। हाँ। तो मैं ब्रेक आथे ना, ते में दवाई के नाम ला बतात रहय, भट्ट बढ़ाओ टॉनिक, भट्ट बढ़ाओ टॉनिक, भट्ट बढ़ाओ टॉनिक। हाँ गा। वो दवाई ला सुन के मैं चल देंव अर्जुंदा के मेडिकल वो। हाँ। अब मेडिकल तीर में गेंव बेटी, दवाई के नाम ला भुला गेंव वो। अरे, तहन ते कइसे करे गा? प्लेन के ला ले पारेंव बेटी। हाँ गा। तो लइका काला काला पिया के मार डरबे का? ओला का कहिथे? ओला वइसे नी कहे काका। हाँ। ओला कॉम्प्लेन कथे गा। कॉम्प्लेन कथे? ता? अब मैं गोल गोल दिखही तोला प्लेन कथे। ता? सुनत हस बेटी? हाँ कका। मैं तोला बस स्टैंड में तोला लेगे बर आए हँव। मोला लेगे बर आस गा? तो? तो मोला लेगे बर काला लास कका? काला लाहे कथस, तोर दादा हा खटारा वाली स्कूटी ल धर के भेजे। स्कूटी ल धर के लास? तो? अई तब अतिकन मोर सामान तेला कामे लेगबो त का? वाह, तोला सामान के संसो परे हे बेटी। आजकल वहाँ नवा नवा फैशन निकले हे। आजकल टूरी मन ला आघू म बइठारे रथे अउ सामान ल वहाँ पीछू डहर फेंक दे रथे। चल हमन हा, ते तो भतीजिन अस, ते मोर कका अस। अरे, जाबो गा? हाँ, हाँ, चल, चल, कका, सामान धर गा। ए दाऊ, अरे बाहर निकल। जमा हस का रे। अरे नी मारों गा। उदी, उदी, उदी। अरे पाँव परत बाबूजी। खुश रहो बेटी ज्योति। हाँ बाबूजी। बस सफर में कोई प्रकार के परेशानी नहीं होइस? कोई परेशानी नहीं बाबूजी। अच्छा ये बता, तोर पढ़ाई लिखाई का हाल चाल हे बेटी? पढ़ाई लिखाई की बात करी बाबूजी। हाँ। मैं कॉलेज में ना अव्वल नंबर से पास हो गया बाबूजी। एक नंबर से पास हुआ। हाँ बाबूजी। चलो बधाई हो बेटा, ऐसे पढ़ते लिखते रहो और अपने माँ बाप के नाम को आगे बढ़ाते रहो, ठीक है? हाँ बाबूजी। हाँ। ज्योति। अरे पाँव परत माँ। मैं तो रास्ता देखत हँव ज्योति। हाँ माँ। कैसे बहुत समय हो गे ज्योति, बेटी नहीं पहुँचत हे करके। हाँ माँ। रास्ता में कोई परेशानी नहीं हे ज्योति? कोई परेशानी नहीं माँ। सब बड़ा अच्छा रहिस या? सब बढ़िया रहिस माँ। ऐसी? हाँ माँ। चल बेटी, अंदर रखो। ले चल माँ। ले चल। ओहो, यह दाऊ घर के खुशी देख ले। हमर दाऊ ह का कहत हे, हमर बेटी ह रायपुर ले पढ़ के आहे, तो वहाँ आनी बानी के मेवा मिठाई बनाबो कहत हे। ए, सुनत हस का दाऊ भैया? अउ सचिन ने मारा चौका। अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ। सचिन ने मारा चौका। अच्छा। अउ पोटीन ने झोंका। अरे झोंकबे करही। अउ तुँहर खुशी ल देख के दाऊ। तोला का हो गे रे? मैं झउहाँ भर पोका। जब बोलबे उल्टा सीधा बात करबे ते हा। ज्योति, हाँ, माँ। बेटी, मस्त हाथ पैर धो ले, ओकर बाद में खाना लगावत हँव ज्योति। बेटी, हाँ, माँ। ये ले पानी ज्योति। चल ठीक हे माँ, मैं हाथ पैर धो के आ जात हँव, हाँ। हे राम, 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 राम। हाय, का करबे गा? तेकर ले दाऊ घर के बूता करई हा जीव के जंजाल बूता हे। तेकर ले काम करत करत मोला दंदरासी लाग जाथे। एक काम करथों, दाऊ घर के बैठक रूम में कन आराम कर लेथों, ओकर बाद दाऊ घर दूसर बूता ल करहूँ। हाँ, ये दे चिक्कन चिक्कन दिखत इही हरे का। रघुपति राघव राजा राम। बादर ला देखथों त आज एकदम क्लियर दिखत हे गा। कते करे सारे बांस में कोचका गे, कोच, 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 कोच। या, मैं का कहत हों, बने चिक्कन चिक्कन दिखत हे, त दाऊ घर बैठक रूम में बैठे हों कथों। बैठक रूम में नहीं बैठे हों, दाऊ घर के वहाँ लेटरिन रूम में बैठे हों। पर हमला का करना हे? माँ। हाँ ज्योति। मैं हाथ पैर धो के आ गेंव माँ। ऐसे? हाँ माँ। मैं ज्योति, मैं खाना लगात हँव ज्योति। चल ठीक हे माँ। बेटी। हाँ माँ। ये ले खाना खा ले ज्योति। मैं गरम खाना लाहूँ ना, मैं अंदर जब काम करत हँव, आवाज लगा लेबे ज्योति। हाँ माँ। हाँ बेटी। सुनत हस ज्योति के माँ? आई का बात हे? अरे असल में विचार सोचे हों। हाँ। एक तो हमर लइका पढ़ लिख के सज्ञान हो गे हे। हाँ। शादी बर बिहाव करे के लइक हो गे लइका हा। हाँ। हैं? कहूँ डाले बने असन सगा सोदर आ जातिस। ए साल टूरी के बिहाव कर देतेन, का कहत हों मैं हा। ज्योति के बाबू, हाँ। ये तुम कैसे बात करत हो ज्योति के बाबू? मैं बने कहत हों मैं हा। ज्योति बेटी हमर आँखी के तारा हे ज्योति के बाबू। हाँ। ज्योति बेटी नहीं पढ़ावे से कहत हस या। हाँ, हाँ। ज्योति बेटी ला पढ़ा लिखा के माटी डके। ओ, नी खाँव, खा डरेंव, बोर दे, पचो दे। मैं का कहत हों, आज बने हमन ह ये दे पंचमी ला मनाय हन, त दाऊ ह आलू भांटा रांधे होही कथों। आलू भांटा नी रांधे हे, उकर गवा बड़े जम मछरी रांधे हे। मछरी के एक ठन पीस ला खाय हों, तहन मोर टोटो कर जाके कांटा अइसे ठाड़ हो गे। एक गिलास पानी ढोकम ढोकम पियों, तहन कांटा अपन थोथना ल मार दे। पर हमला का करना हे? सुनत हस? बने असन सगाई से मने असन में निपटाय दूँ मैं शादी ला। ज्योति के बाबू, ज्योति बेटी में खर्चा नहीं करबे त नहीं करबे यार। अच्छा। ज्योति बेटी में मैं खर्चा करूँ, ज्योति बेटी पढ़ा लिखा के। अरे बने से सगाई में असन निपटाय दूँ भाई मैं, ते का सोचते ते कोन जनी? माँ, बाबूजी, हाँ। का होगे गा, तुमन काबर झगड़त हो? ज्योति, हाँ, माँ। तोर बाबूजी के कहना हवे ज्योति तोला नहीं पढ़ावे से करके या। तोर शादी के बारे में सोचत हे ज्योति। बाबूजी नहीं पढ़ान कथे। हाँ। ऐसे का कहत हस बाबूजी? हम आगू पढ़बो ना गा। अरे मैं बने कहत हों बेटी, हैं? ना आज ले एक ठन बाहरी धर के बाहरे सीखे हस, ना एक ठन पोतनी धर के लिपे सीखे हस। आज जब ले रायपुर ले भाई देखत हों, धर ले से हाथ बड़े जन मोबाइल ला, एती टच करत हस। ओती टच करत हे, इही बुता हे, का हे? पढ़ाई लिखे के संगे संग में आदमी ला घर परिवार के व्यवहार ला घलो सीखे लागथे बेटी। तोर पढ़े के विचार हे? हाँ, बाबूजी। मैं प्राइवेट फॉर्म डाल दूँ, ते प्राइवेट परीक्षा दिला ले बेटी, ठीक हे? ऐसे ना? हाँ। चल ठीक है बाबूजी, मैं प्राइवेट कर लूंगा। हाँ। ज्योति। हाँ, माँ। तो बाबूजी प्राइवेट परीक्षा दिला लेबे, ऐसे कहाथे ज्योति। हाँ, माँ। बेटी, घर के सियान बोलाथे ज्योति, ओकर बात ला मान लिया। चल ठीक है माँ, मैं प्राइवेट ही कर लूँ माँ। हाँ, ज्योति। हाँ, माँ। ज्योति माँ। हाँ, सियान। अरे सुनत हस? काहे? अरे चौक में बैठे रहो, संगवारी मन बतात रहिसे। काला वो? दाऊ जी तुंहर रहर में बिकट बेंदरा हे कहिके। बेंदरा हे का रहिस हवे? एक काम करबे का? हाँ। अरे वो चरवाहा टूरा ल भेज तो बेंदरा कुदाय ल जल्दी। ले बुला के ना ले ठिया। हाँ। आइए बाबू। भैया, का होगे भौजी? बाबू, हाँ। तोर भैया अभी चौक डाले से त कहात रहिस हवे। हाँ, हाँ। हमर भर्री के रहर में ना अब्बड़ बेंदरा उतरे हे कहात रहिस हे वो। हुआ, खेत बेंदरा मन उतरे हे कथे? हाँ बाबू। अच्छा। मैं कहात हे जाके कुदा देतेव का ऐसे कहिके वो। अच्छा, मोला रखवारी करे जाबे कथस भौजी? हाँ बाबू। हाँ, ले ठीक हे, मैं खेत डाहर जाए बर जावत हों। हाँ। अउ मंझनिया के बासी ला मोर बजाज से ला देबे भाई। ए, नहीं बाबू, तुमन अगवा पाछू पाछू बासी धर के मैं आवत हों। हाँ, हाँ, ले ठीक हे, ले आओ। जाओ बाबू। छोड़ के गंवई शहर डहर, झन जा, झन जा संग रे। मोर गंवई गंगा ए। छोड़ के गंवई शहर डहर, झन जा, झन जा संग रे, मोर गंवई गंगा। छोड़ के गंवई शहर डहर, झन जा, झन जा संग रे, मोर गंवई गंगा। मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा। मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए। चलो दोस्तों, मैं था एक सुपरवाइजर, और सुपरवाइजर तो कई साइड का होता है, बट मैं प्रधानमंत्री सड़क योजना के तहत एक सुपरवाइजरी का काम करता हूँ। और मैं थैला मोहला मानपुर जिला से, और मेरा आना हो रहा है बालोद जिला। बट I don't know बाबा, इस एरिया में तो मैं फर्स्ट टाइम आया हूँ। और कौन सा गांव कहाँ पे है, कौन सा एरिया कहाँ पे है, अब मेरे को तो भी पता नहीं है। और इस गांव में कोई दिखाई नहीं दे रहा है। अब पता करूँ तो करूँ किससे? यहाँ भी तो कोई दिखाई नहीं दे रहा है बाबा। अरे, यहाँ कोई दिखाई ही नहीं दे रहा है। अब मैं पता किससे करूँ यार? चल शहर जातेन गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जातेन। अबे! ओ काकर गरवा रे, रहेर ला खावत रे। एक टोपी वाला भाई साहब दिख रहा है, आवाज लगा के देखना चाहिए। हेलो भैया, एक्सक्यूज मी। कोन हे बे? अरे भैया सुनिए, अरे नमस्कार यार। अरे दूरिहा नमस्कार कर। अरे क्या हुआ? अरे कोरोना हे आज रे, भागे च नहीं। अरे नमस्कार। नमस्कार। अरे सुन रहे भाई साहब। हाँ। हाँ जी, ये कौन सा गांव है यार? वाह रे साले आँखी के अंधरा, आँखी में चश्मा लगा ले हस, हमर गांव में आके पूछत हस। अरे यार, इस एरिया में मैं पहला बार आया हूँ बाबा, बता दो कौन सा एरिया है? अरे, हमर गांव के नाम है ग्राम परसतराई। ओ। आपका हार्दिक अभिनंदन करती है। तो ये हाल है मेरे साइड का। का जी? और सुने भाई साहब, हाँ। आप मेरे को पहचानते हो जी? का तोर तरवा में लिखा है? अरे बाबा, अजी मैं एक सुपरवाइजर हूँ यार। वाह, देवारी सीजन ह आएच नहीं हे, अउ खिचड़ी खवाए बर वहाँ सुपा वाला। अरे, क्या सुपा वाला? अरे सुपरवाइजर हूँ बोला जी। अरे उहीच ला महूँ कहत हों जी, माने जात के तुमन कंडरा हरो। अरे यार, वो नहीं बोल रहा हूँ। हाँ। आपके गांव में जो नया सड़क बनने वाला है ना, हाँ, हाँ। हाँ जी, उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, वो डामर रोड काम करवइया। जी, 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 जी। हाँ, अब जाने साहब। तो सुनो ना भाई साहब, हाँ। आपके गांव में मुझे 6 साल का टेंडर लगा है, हाँ, हाँ। तो मुझे रहने के लिए किराए में रूम चाहिए था। किराया में रूम चाहिए? जी। मैं तोला फोकट में देवहूँ। ओ, I like it। तो जी। चलो यार, रूम दिला दो। हमर गांव में सार्वजनिक शौचालय में रबे, चल। अरे मैडम, क्या मैं सेप्टिक में रहना दिखता हूँ? नहीं जमे। अरे उसमें कहाँ बनेगा यार? अरे तोला एक ठन सरकारी भवन अउ बतात हों। अरे कौन सा भवन? चल कांजी हाउस में रबे। क्या मेरे को बैल समझ रखा है? नहीं जमे जी। अरे उसमें कहाँ बनेगा? मेरे को मकान, मेरे को घर चाहिए था अच्छा खासा, बोला जी। अच्छा, सुनत हस साहब? बोलिए। तोला अच्छा खासा मकान चाहिए। हाँ जी। सुनत हस, मैं हरों ये गांव के दाऊ घर के चरवाहा। ऐसा क्या? उकर यहाँ बहुत बड़े बड़े घर हे भाई। हाँ, हाँ। उकर यहाँ बिल्कुल मैं तोला किराया में रूम दिला सकत हूँ। अच्छा, दाऊ, हाँ। यहाँ मुझे मिल जाएगा? हाँ, हाँ, हाँ। तो चलो फिर दाऊ से मुलाकात करा दो यार। अरे बिल्कुल जाबो, ले चल भाई। अरे चलो यार। चल। चलो, चलो। खा गे? वाह, मैं हा खेत में पहुंचा नहीं पा रहे हों गा। कैसे हो गे? अरे मोला एक झन साहब मिल गे। कहाँ के साहब जी? अरे हमर गांव में अभी प्रधानमंत्री सड़क नाप जोख होत रहिस ना। अच्छा, ये नवा वाले? नवा वाले गा। हाँ, हाँ, हाँ। ओकर सुपरवाइजर। अच्छा। वो सुपरवाइजर किहिस मोला, हाँ, हाँ। भाई तुंहर गांव में किराया में रूम मिल सकथे का कहिके। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कहेंव, हाँ। ते काबर संसो करथस जी? हाँ। हमर गांव के दाऊ घा, उकर घा बड़े बड़े घर हे, अइसे कहिके साथ में मैं ले आएंव गा। तोला पूछथों रे बाबू। हाँ। वो आदमी कहाँ के, कैसन हे? एक तो ले दे के कोरोना अभी भागेच नहीं हे बने ढंग से। हाँ गा। कोनो आदमी गांव घर में जगह दे देबे? अब कैसे करबे दाऊ जी? हाँ। हमर गांव भर के रोड ह सुधर जाय कहिके साथ में ले आहों भाई। ऐसे? हाँ। तो एक काम कर। हाँ, हाँ। तेकर ले आजकल महिला मन से सलाह लेना बहुत जरूरी हे। बहुत जरूरी हे गा। एक काम कर, हाँ। तोर भौजी ल बला के तो। हाँ, हाँ। ए भौजी। ऐ काय बाबू, ऐ काय, का हो गे वो? वाह, दाऊ तोला भीतरी डहान बुलात हे। का बात हे ज्योति के बाबू? अरे सुनत हस? हाँ। अरे ये सुकलाल जात रहिस खेत डहान बेंदरा कुदाए बर। ऐ कैसे हो गे वो? अचानक सुपरवाइजर बाबू सन भेंट हो गे। सुपरवाइजर बाबू? ये हमर गांव में नवा रोड नाप जोख नहीं चलत हे। हाँ, हाँ, बनाथे, बनाथे सियान। ओकरे सुपरवाइजर साहब। हाँ। ओला घर में किराए में घर चाहिए कथे। किराए में रूम चाहिए कहा था? तोर का विचार हे कथे? ये दई ज्योति के बाबू, ये कतिक अच्छा के बात हे यार। हाँ। बाहर के लक्ष्मी घर में आवत हे, वो लक्ष्मी ला बाबू ना नहीं रहा। आवत हे ते लक्ष्मी ला, आवन दे। आओ, आज ले सुकलाल के वेतन ला देवत नहीं हे, एकर पैसा ला जावन दे। तोला कहीं लागथे बाबू, राग राग के गोठियाथस ते हा वो। ले गोठियाओ भाई। तोला पूछथों। हाँ। अरे वो लइका के आदत कैसन हे, आचरण कैसन हे? हाँ। वो कहाँ का आदमी नो हे, कहाँ के नो हे? कैसनो हे आदमी घर में जगह दे देबे? ये दई, हाँ। हमर घर में पाँच ठा रूम खाली हवे ज्योति के बाबू। अच्छा। 5000 रुपया महीना कहूँ, पर घर में आगे लक्ष्मी ना, बोल बाहर म झन। तोर विचार जम गे हे? हाँ, मोर विचार लग गे हे यार। ऐसे? हाँ। अरे सुकलाल, हाँ। वो सुपरवाइजर साहब ला मोर करा बुला के ला। हाँ, हाँ, ए, कहाँ गे जी ये सुपरवाइजर साहब? हाँ, बोलिए सुकलाल। वाह, चल, चल, तोर काम जमात हों मैं। ऐसा क्या? हाँ, ये हरे दाऊ जी। अरे, नमस्कार दाऊ जी। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। दाऊ जी। हाँ जी। फिर सुकलाल तो बताए होंगे मेरे बारे में। अरे, बतात तो रहिस हे, हमर गांव में नवा रोड बनत तेकर सुपरवाइजर साहब हरो आप। जी दाऊ जी। आप ला किराए में घर चाहिए? रूम चाहिए था दाऊ जी। बाबू, तोला घर मिल जाही, ऐसी कोई बात नहीं है। जी। बशर्ते मोर एक ठन बात हे। बोलिए दाऊ जी। मोला ईमानदारी पसंद हे। जी। बेईमानी जरा भी मोला बर्दाश्त नहीं होय भाई। दाऊ जी, हाँ। मैं आपके घर में ऐसा बेईमानी काम कोई नहीं करूंगा। हाँ, हाँ। मैं बिल्कुल ईमानदारी से रहूंगा। ऐसे ना? जी दाऊ जी। एक तो मैं धार्मिक प्रवृत्ति के आदमी हरों। जी, जी, जी। क्षेत्र भर के आदमी मोला जानथे मानथे। बिल्कुल। मोर मान सम्मान करथे। जी। गोड़ हाथ ला बने सकेल के रहूं कबे, तब मोर घर में तोला जगह मिल सकथे। ठीक है दाऊ जी, आपके घर में मैं बिल्कुल ईमानदारी से रहूंगा। अरे सुकलाल, हाँ। ते सुरता तेकर बगल वाले रूम खाली हे। हाँ, हाँ। ए बाबू ला रूम ला दिखा दे। हाँ, चल जी साहब। अरे चलो सुकलाल। ये दे, ये दे वाला घर हरे। हाँ जी, हाँ जी। अंदर डहा में हा रथों। अच्छा। बगल वाले रूम में रबे ते हा। अच्छा क्या? हाँ। चलो। अउ सुनत हस? क्या हुआ? अउ ते कोन गांव ले हस जी? अच्छा, मैं मोहला मानपुर से हूँ यार। मोहला मानपुर जिला? जी, जी। वाह, मैं तो सुने हों यार। क्या चीज? ओड़ा बिकट, वो तुंहर मोहला के बोरिंग ले मउहा दारू निकलथे कहिके। अरे यार, कुछ भी बोलते रहते हो आप यार। आवत जावत रबे ना, जी। ते मोर बर दारू लावत जाबे भाई। अरे बिल्कुल, आपके लिए व्यवस्था कर दूंगा। चल, चल। चलो ठीक है यार। ये ज्योति के बा। ऐ का बात हे ज्योति के बाबू? अरे गोठे गोठ में मोर सुरता भुला गे रिहिस हे। ऐ का बात हे सियान? अरे तोर बाई कल चिट्ठी आहे, चिट्ठी। मोर भाई ला का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे? तोला का होगे, भौजी, तोला का होगे वो? इहाँ देखा है पहली बार सुसु अउ मुसवा के प्यार। इहाँ भौजी मोला दे देना, दे देना, दे देना भौजी, एक साथ सेमी खुला दे देना वो। जन गण मंगल अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। हाँ, तो रोवई गवई हे। वाह, त ते का करो, रोवई गवई में घला मार देबे का? त तोला हमरे घर मिलिस रे। वाह, भौजी मन के रोवई ल तेहा नी जानस का? हाँ। अरे भौजी मन ह एके झन रोथे ना, अच्छा। त ठसा नी परे। ना वो भौजी हो, अब भौजी मन ह कोई दू झन हो जाथे ना, मार कनिहा ल अइसे गभेड़ के धरथे, हाँ। अउ पीछू डाहन अइसे हाले के मजा आथे। भैया, त तोला हमरे घर मिलिस रे। एके झन रोवत हे, कइसे सहयोग अब एला कथों अड़ही ला। अई का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे सियान? अरे तोर भाई का पथरा होही। बता ना ज्योति के बाबू। अरे पहली बात ला सुन ले, समझ ले। रोए के लइक बात होही त रोबे रे भाई, हाँसे के लइक बात होही त हाँसबे। अई का बात हे ज्योति के बाबू? अरे तोर भाई के गुड्डू आहे, सट्ठी के नेवता हे। ए सही। बैठहूं ज्योति के बाबू, अउ मार पेट ला मार। अइसे, अइसे, अइसे। ये देखो ना से। तो तोला कहीं नहीं लागे भौजी कतर के, वो मइके में लइका हे, तिहां खाली पीली काला सेंकत हस ओ, तेकर ले एकरे चपक कथों। तोला कहीं लागे बाबू, हम घर में बैठे बैठे रेसल करत हन। अरे सासरा रे, इकर रेसल ला देखा तो वो दाई हो, मैं हा वहाँ रिकॉर्डिंग डांस के रेसल देखे हों, वहाँ नाचा पेखा के रेसल देखे हों, वहाँ फाग के मैं हा रेसल देखे हों। ये पहली बार हे, दाऊ का वहाँ पेट सेंकई के रेसल होवत हे। ये दाई में मोर मइके जाहूं सियान। तोला जाना हे ना? हाँ। एक काम कर। कैसे? बैग में दू चार ठन कपड़े जल्दी, कपड़ा वगैरह डाल जल्दी। हाँ। अउ तैयारी कर निकले के। ये मैं तैयारी हों तो बाबू ला बता दे घर जाके बारे में। समझात हों। हाँ। अरे, का होगे गा दाऊ? सुनत हस? हाँ। हमन जात हन तोर भौजी सन ससुराल, सब ठीक हे ना? हाँ, हाँ। आज के बाद ये घर दुआर ला देखे के जवाबदारी तोर हे। हाँ गा। बइला भैंसा ल बड़े ढंग से देखना हे तोला। हाँ। संगे संग खेत खार अउ रहेर डाल घला देखना हे। बिल्कुल दाऊ जी। सुपरवाइजर बाबू हावय, देखना हे। हाँ। नोनी घर में हावय, काम बूता में हाथ बटाए लागबे ओकर संग में। बिल्कुल बटाहूं गा। ठीक हे? अउ सुनत हस गा? हाँ। अउ तैं सट्ठी खाए जावत हस। जात तो हन। अब मैं जानत हों, हाँ। तोर सारा मन फुल व्यवस्था करही। भाई, सट्ठी कारोबार हे, काबर नहीं करही जी? हाँ, अउ बांच बुची जही ते खादा ल घला एक आकन मउहा झोर ला। ए, लहू रे, काबर ते हे? हाँ, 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 ले ठीक हे गा। हे नहीं? हाँ। ज्योति, हमन, बेटी, हमन तोर ममा घर सट्ठी खाए बर जावत हन ज्योति। मामा, यहाँ सट्ठी खाए बर जात हन। हाँ। माँ, हमू जाबो ना माँ। ज्योति, तोर बाबूजी के कहना हवे, ज्योति बेटी घर में रही, दोनों झन जाबो, अइसे कहिके कहत हवे वो। आई ना बाबूजी, हमू जाबो ना। ये कैसे लइका मन से ही करथस बेटी? ये तो ज्यादा दिन नहीं हे, 30 तारीख के अरे, लेके जाओ ना। तो बात ला सुन ले रे। हाँ। 30 तारीख के कर ममा गाँव मोहंदी पाठ के दे मंडई हे। अरे। तोर चाचा सन संग चल दूहूं कथों। अरे, तो एके झन तो टूरी हा, तो संग में नी लेके जाहूं गा। तो घर ला घलो देखे लागी एक आध झन। वो, घलो देखे लागी एक आध झन। बिचारी ले बने एके झन संग में लेके जाओ, का आदन नहीं कहाथे। हाँ। तो तोला घर छेंदाथे गा। तो घर देखे नी लागी एक आध झन, माई पीला चल देबो। मोर बात ना मानहू ना, ते माई पीला चल दूहूं। कैसे रे? एक काम करो। हाँ, हाँ, हाँ। मार वहाँ तुमन हा झगड़ा होवत हो। अच्छा। एक काम करो दाऊ। कैसे करन? घर ला ये दे झोरा म धर ले। कैसे अतिक बड़ घर पथरा ढेरा झोरा म धर के लेगू? तो तुही मन झगड़ा होवत हो, मैं कहूँ ये जाही तो वो जाही कहिके। ज्योति, मामा। ये दे सामने वाली मोहंदी पाठ के मंडई आवत हे ज्योति। मंडई बना तो चाचा के साथ में चले जाहू ज्योति। ऐसे ना? हाँ। चल ठीक हे मामा, मंडई चले जाहूँ माँ। हाँ ज्योति, पर एक बात हे बेटी, का बात तो चाचा के साथ में हाथ ला बटा लेबे ज्योति, तो चाचा के हाथ में काम बूता करे बर लगबे या। ऐसे ना? हाँ ज्योति। चल ठीक हे माँ, मैं सबो काम ला करे बर लगहूँ माँ। ऐसे ना? लेकिन जल्दी आ जाहूँ माँ। ऐसे। बाय माँ। बाय ज्योति। कहाँ जात हस भौजी? ये दाई, हम तोर मइके सट्ठी खाए बर जावत हन बाबू। वाह, मइके जावत हस? अइता। त अभी अभी तो तीजा बर अउ गे रहे का हो? ये दाई मौसी घर गे रहे हम या। वाह, तोर मौसी घर गे रहे? ता। वाह, अब्बड़ मया मइके के वो। अइता कैसे मया नहीं रही ता? हाँ वो, ये दे, पउर साल के बात हरे गा भैया हो, हमर गांव के भौजी मन हा, वो बोरिंग में पांचक झन भौजी मन हा, बने गोठियात गोठियात पानी भरत रहय। अइसे कैसे हो गे ता? अउ उकर करा हमर भौजी हा गुंडी ल धरिस हे, मार टनतिन टनतिन उकरे मन कर गिस हे। अई त कैसे हो गे? अउ का कहय, मार चटर चटर गोठियात हे हमर भौजी हा। अउ ओ डहान ले एक ठन करिया वाले कुकुर आत रहय, ओला देख के का कहय, "अई वहा दे वो, हमर मइके के करिया कुकुर" कहय। तोला कहीं लगे बाबू, रंग रंग के गोठियाए बर तोला बता देवा। वाह, मइके का बड़ मया वो। कैसे रे बाबू? माई जति मन हा जाही, तोर बाबू जति मन हा काला जानहूँ या? हाँ भौजी, हाँ। त सट्ठी खाए जाते छो। त तोर कैसे सही लागथे त झोला धरे आता, बैग धरे होता? भौजी, हाँ। त महूँ ल संग में लेग दाव न दो। ये सही, हमन तोर भैया संग जात हन या, अभी नवा वाले होंडा ले हे ते में वो। हाँ। तोर भैया चलाही, बीच में बैग ला मड़ाहूँ, तीर में मैं बैठहूँ तोर बर। वाह, तुहर नवा वाले होंडा में मोर बर पोंडा नहीं हे? नहीं हे। भौजी को तोर के सब झन ला देखे हूँ भाई, एक ठन गाड़ी में वहाँ तीन तीन झन बैठे रथे। अब मोर बर कैसे जगह नहीं पूरी वो? नहीं हे बाबू, नहीं हे यार, ते सौंके झन करवा। भौजी, हाँ। मोला चक्का म चिपका लेव ना वो। हाँ, ये का चक्का में चिपकबे बाबू, चटनी कसन मार। अरे भाई, टार रोगहा हम पिचका जाबो नहीं जान दाई। हाँ। भौजी, का ये? त मोर नी लेगो ना, हाँ। त वैसन में आवत आवत तुहर चौकी ल मोर बर खजानी ले आबे। अई का खजानी बाबू, बिल्कुल याद करके नान लेहूँ या। अउ याद से लाबे। अई नानहूँ, बताबे तब तो नाम ला यार। बाबा जी के ठुल्लू लाबे। बाबा जी के ठुल्लू वाला। देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो।